नित्यानंदा श्री अद्वैत गदाधरा श्रीवासदि गौर भक्तवृंदा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा सगळ्यांक आज आम्ही 8 अध्याय स्टार्ट करचे रसाची आणि 8 अध्यायाचे नाव अक्षर ब्रह्मयोगा 7 चॅप्टर नाव कसं असेल कोणी सांगता किंवा मक्का ज्ञान विज्ञान योग माताजी हरे कृष्ण थँक्यू ज्ञान विज्ञान योग तर आम्ही कसं शिकताची 7 चॅप्टर अंतू यस देवालकांची पुरा प्रकृती आम्ही शिकताची ना भक्ती कशी करते देवाक सरेंडर जावचे यस आणि कोणाला बघे हा आम्ही एलिमेंट्स 8 एलिमेंट्स शिकला ना काली आम्ही कंचीपुरात 8 एलिमेंट्स कंचीपुरा भूमी उदाक अग्नी वायू आकाश मन आणि हे कसं नाही इंटेलिजन्स आणि अहंकार यस व्हेरी गुड थँक्यू माताजी व्हेरी नाईस हरे कृष्णा माताजी अवकालची क्लास मिस केला जरा पोस्ट करत ताजे सेशन यस आवाज पोस्ट करते दोन्ही सेशन छा पोस्ट करता इच्छा निकालचा ओके थँक्यू ओके यस आणि तुम्ही क्विज करतासा म्हणून म्हाका दिसतना क्विज आणि करतासाच ना वय करता 6 चॅप्टर ते जाला मी व्हेरी गुड यस तशी तुम्ही हे क्विज कर का आणि म्हणजे तुमगेल कितली तरी तुमका उडगास म्हणता क्विज जाणतो कळता आणि काही रॉंग कुठले ताजेतल्या ते आन्सर देत ना आमका क्विज त्यांचे रॉंग काही कित्याक सम आणि कित्याक रॉंग म्हणून तांची क्विजाचे आमका तुगेला आन्सर गेल कुठले तरी सांगता जाता तुगेला आन्सर सम की नाही म्हणून सांगू तशी तुम्ही आन्सर करेक्ट की नाही म्हणून तुम्हीच इव्हॅल्युएट करून घेवेत कोणी टीचर थंय दावका म्हणा करेक्शन करच्याक तुम्हीच पळवेत वय मार्क्स ऑटोमॅटिकली 80% 70% 80 के होऊन असले तर वापस टेस्ट दी म्हणून सांगता यस व्हेरी गुड ते एक लाईक एक्सरसाइज न पुरा जना कुडगास दवन घेवच्या भगवद्गीता आम्ही कसं शिकलेची मग करेक्ट ओके यस ओके 18 चॅप्टर दरम्यान खाली एक 5 दिवस 4 दिवस दितले तुमका त्याची भीतर कंप्लीट करकत आता त्याचे की आताची तुम्ही आज कंची चॅप्टर शिकताच की त्यांची चॅप्टरचा आन्सर तुम्ही बळता गेल्यार इट इज बेस्ट ओके आता आम्ही 8 सेकंडचे चॅप्टर की त्या आम्ही एक अंतू शिकूया 8 चॅप्टर तसा आणि तू कंचीपुरा विषय असं म्हणून हा एक चॅप्टर अंतू आम्ही पळया आणि हंतय केला आम्ही आताच एक पीपीटी तो कसं केला एक्स्ट्रा क्वेश्चन्स आणि पुरा गल्ला तुमगेले एक इंटरॅक्टिव्ह जावचक तुमका कितली गोत म्हळ्यार हांव शिको का म्हणून आम्ही भारत देशांत आशिल्ली न्ही ती आमका ऑलमोस्ट भगवद्गीताच बद्दल आमका ऑलमोस्ट गोतच केला पुरा विषय देवाल विषय आमका नवे जावन नाही है आमका ऑलमोस्ट गोतच असल पुरा विषय यस अक्षर ब्रह्म योगा हे चॅप्टर कसं आहे देवाला तागेला पवर्स ಬಗ್ಗೆ चॅप्टर अंतू शिकवून दितासाची आणि कसं पुरा तागेला एक अक्षर ब्रह्म योगा म्हळ्यार देवाक पावची कशी म्हणून ह्या चॅप्टर अंतू शिकवून दिताच्या अंतू कृष्ण कसं म्हणता हंग फर्स्ट स्टार्टिंग कशी अर्जुनाला एक क्वेश्चन लास्ट चॅप्टर दाखवून ह्या चॅप्टरक
कनेक्ट जावचे तसले एक क्वेश्चन है त्या क्वेश्चन दाल मागिरी कृष्णाक मोस्टली आम्ही कित्याक आता जप करी ता करी म्हणताचे मर्ची टाईप मारी देवा लोडगास येऊ काम म्हणून ते कशी येवच्या साध्य अस म्हणून ह्या चॅप्टरान तू कृष्णांका हरे कृष्णा यस शेअर करते स्क्रीन यस ह्या चॅप्टरान तू कसा विशेष हो मच्छी टाइम मारी देवाल उर्गास कशी काढका म्हणून ह्या चॅप्टरांत कृष्ण सांगून दिता त्याच मागीर योग आम्ही काल पयरचे 6th चॅप्टरांत आम्ही पळयला अष्टांग योगाचे बगे तशें जावन योग मिश्र भक्ती आणि त्याच मागीर कशी प्युअर भक्ती म्हळ्यार हंतू खंयचे एक भावने नाशय म्हळ्यार देवाल एक सेवे करचे भावनेंतू हा एक अनेक टायपाचे योग त्या प्युअर भक्ती द प्युअर डिवोटीज म्हळ्यार शुद्ध भक्ताला क्वालिटीज आणि तो कशी देवाक उडगास करून घेता आणि मुखारच्या कसान ह्या भौतिक जगत आणि आध्यात्मिक जगतांतू डिफरन्स कसान म्हणून ह्या चॅप्टरान सांगून दिता ताज मागीर खंयच्या सुप्रमेसी ऑफ प्युअर भक्ती म्हळ्यार पूरा आम्ही कसं योग पुरा करताच की ताच्या टॉप मोस्ट कसान भक्ती योगा म्हणून सांगला ताजी कसान एक हंगा कृष्ण सांगता खाली भक्ती योगांत मात्र देवाक मेळच्या जावच्या आणि ताच्या क्वालिटीज पुरा ह्या चॅप्टरान सांगून दिता आता अर्जुन 8 क्वेश्चन निमगिता आता कृष्णाक 8 चॅप्टरांत स्टार्टिंग कशी येवच्या 2 श्लोक येता तांतू 8 क्वेश्चन कृष्णाक अर्जुन निमगिता ते कंची क्वेश्चन म्हणून आम्ही पळया अर्जुन उवाच किम तद्ब्रह्म किम अध्यात्मा किम कर्म पुरुषोत्तमा आदिभूत च किम प्रोक्त्वा आदिदैव किमुच्यते आदि यज्ञ कथम कोत्र देहेस्मिन् मधुसूदन प्रयाण काले च कथम ज्ञेयोऽसि नियतात्मभिः अत हंगा किम किम दव तसल एक श्लोक वर्ड्स काही असच की ते वॉट म्हणून इंग्लिशांत म्हळ्यार कसं ना म्हणून निमगितस आता अर्जुन 8 क्वेश्चन कृष्णाक निमगितस हे क्वेश्चन कंचन येवच्या ताके हा इतले पुरा क्वेश्चन किता येतस अर्जुनाक आणि ते वर्ड्स तक कंचन मेळ्ळ्यार मागशीच चॅप्टर म्हळ्यार 7 चॅप्टरांत अक्षर ब्रह्म योगांत आम्ही पळयला लास्ट 2 श्लोक असच ते श्लोकांत कृष्ण ते 8 शब्द यूज करता पूरा 8 नाही जाल्यार एटलीस्ट 5 शब्द हांगा यूज करतास आणि 3 शब्द मिडलांत यूज केला कालच्या चॅप्टराच्या आता त्या वर्ड्स कसं असं की त्या अर्जुनाल मातेक ताक वत्ता कसं ह्या शब्द पुरा आणि लास्ट एक मेन क्वेश्चन फर्स्ट निमगिता ब्रह्म म्हळ्यार कसा ना ब्रह्म म्हळ्यार हांगा जीवभूत ना ताजे विषय सांगता आणि नेक्स्ट आध्यात्म म्हळ्यार कसा ना आदि दैव म्हळ्यार कसा ना आदि यज्ञ म्हळ्यार कोण आणि प्रयाण काले म्हळ्यार अर्थ कसा ना हांगा कृष्ण म्हणता कोण मिगेल कतीर न लास्ट चॅप्टरांत लास्ट श्लोकांत आम्ही काल शिकलेची कृष्ण म्हणता कोण मिगेल कतीरी पुरा सॅक्रिफाईस करते की कोण मक्का म्हळ्यार पुरा यज्ञाच्या हावची कसा ना मेन म्हण लेखत की तक्का हाव कसा दित म्हणत कृष्ण तक्का मर्ची टायमार हांव उडगास येता म्हणून कालच्या चॅप्टरान सांगता आता अर्जुन ताजी वैरी त्या प्रयाण काले म्हळ्यार कसं ना मर्चे टायमारी देवाक उडगास कशी करचे म्हणून कृष्णा लगी कृष्णा लगीच निमगिता तुका मर्ची टायमार कशी उडगास करच्या जाता फुल चॅप्टर 8 चॅप्टर कशी अस की ते एक मर्ची टायमार आम्ही देवाक कशी उडगास करत कित्याक आम्ही ह्या भौतिक जगात भितर राहिलेच भौतिक जगत म्हळ्यार कसं ना एक जैला म्हण ना हांगा आमी दुर्ग म्हणून सांगतात कोणाक दुर्गाक दुर्गा म्हणून आमकां गोतस न्हू देवी ह्या जगत तिका दुर्ग म्हळ्यार अर्थ कसा संस्कृतांत जैल म्हणून अर्थ जैलाच्या हेड कोण दुर्गा म्हळ्यार देवी
ना हॅक जेला भितर आयल मागीर आमी कसं करका आमी वापस वच्चा पळो का कशी आमी देवाल नांव काण आमी देवाल सेवे करनाशे देवाल सेवे आमकां करू नाका आशिल्ला तशें जावन आमी कसं केल्लें आमी ह्या भौतिक जगतांत आयल्याची आतां आमी कसं करका वापस आध्यात्मिक जगत वचुका जाल्यार वापस देवाल सेवे करका ते सेवे दुसरे टाइपर आसता फर्स्ट कसं जप करून देवाल सेवे करचे तेवे एक सेवेची देवाक न्हू आमी केन्नाय देवाल उडगास करता आसल्यार हृदयांत आशिल्ल्या देवाक आमी कसं उडगास काडला म्हणकी आतां ह्यांची कसं क्वेश्चन इज की प्रयाण काले ते कित्याक इम्पॉर्टंट एक भक्ताक कित्याक म्हळ्यार मरचे टायमार इम्पॉर्टंट असता कित्याक हांव मरचे टायमार हांव खंयचे दुसरेचे विषय उडगास केल्यार देव म्हाका मेळना प्रॅक्टीस रिमेंबरन्स थ्रू आउट लायफ म्हळ्यार आतां क्वेश्चन कसा हांगा 8 क्वेश्चन आसात 8 क्वेश्चनाचे हांव आतां फुल चॅप्टरान तू हे डिटेल जावन शिकला आन्सर्स कृष्ण सांगता हांव सने कसं कीवर्ड्स आसा हे आन्सर हांव सेक्शनांत बरयला आतां ब्रह्मन म्हळ्यार कसं ब्रह्मन म्हण किम ब्रह्मन म्हण हांगा अर्जुन निमगीत आसता आन्सर्स कसं सांगता कृष्ण ते मुखारी जीवभूता म्हळ्यार आमी पुरा आमी कोण जीवभूत आमी पुरा जीव आसाच की आनी पुरा ब्रह्मन म्हळ्यार स्पिरिट तेच मागीर कसं आध्यात्म हे ब्रह्मन म्हळ्यार ब्रह्मदेव न्ही ब्रह्मन डिफरंट टोटली डिफरंट ह्याका जीवभूता म्हण सांगतात नेक्स्ट कसं आध्यात्म कसं कंट्रोलर ऑफ द बॉडी म्हळ्यार नेचर ऑफ जीव आमी जीव कसं आसाच की आध्यात्म ह्या बॉडी कंट्रोल करताले हाजे ओट्टू आणि ह्या बॉडीक यूज करून आमी कसं एक ऍक्टिव्हिटी करताच की ताका कर्म म्हण सांगतात फ्रुटिव्ह ऍक्टिव्हिटीज म्हळ्यार तांतू फल मेळटा आमकां तसं एक ऍक्टिव्हिटी कसं की कर्म तेच मागीर कसं आदिभूता म्हळ्यार कसं भौतिक नेचर मेटीरियल नेचर कसं की आदिभूता नेक्स्ट आदिदैव युनिवर्सल फॉर्म म्हळ्यार हांगा आदिदैव म्हळ्यार सुप्रीम डेमिगॉड म्हळ्यार पूरा देवतेला होल्डिंग पूरा देवतेंक होल्ड कोन दवरलेलो कोण विष्णू ताका हांगा आदिदैव आणि आदि यज्ञ म्हळ्यार कोण परमात्मा म्हळ्यार विष्णू चतुर्भुज रूप कसं की कृष्णाला ते आदि यज्ञ नेक्स्ट कसं वेर डज आदि यज्ञ रिसाइड अर्जुनाला 7 क्वेश्चन कसं असता हे आदि यज्ञ कोण असं की तो खंय असता आमगेल बॉडी भितरी तो खंय असता ह्या जगतांत तो कृष्ण म्हणता प्रत्येकल्याला हृदयांत असतो म्हळ्यार परमात्मा प्रत्येकल्याला हृदयांत असता म्हणून कृष्ण मुखार येताना आन्सर सांगता तेजे मागीर हाऊ टू रिमेंबर कृष्ण एट द टाइम ऑफ डेथ मरचे टायमार कृष्णाक हांव कशी उडगास करचे म्हणून अर्जुन निमगेतान तो म्हणता प्रॅक्टीस रिमेंबरन्स थ्रू आउट लायफ म्हळ्यार आमी आतां एग्जाम बरोवचे आसा डेथ इज अ एग्जाम म्हणटाचे आमी कसं एग्जाम असं की आमी बरोवचे वताचे लास्ट मिनिट वाजिल्यार जातवा ना खंडीत आमी फेल जाताचे आमी प्रिपेर जावन वचूं न्हू तशीच एक मरचे टायम आमकां केदां एक सरप्राईज एग्जाम केदां आमी मरताची आमकां 7 सेकंड की 7 वर्ष की 70 इयर्स की कितलंच म्हण आमकां गोतना न्हू ते एक टाइम कसं आस की ते टाइम येवची की फुडें आमी कसं करका प्रॅक्टीस करून रेडी आसूं का डेथाक डेथ म्हळ्यार भिवची न्ही प्रॅक्टीस करून आसका भिवची कित्याक म्हळ्यार आमी कितली की पाप कर्म करून आसता आमकां गोत्त आसता आमी पाप कर्म केला म्हण तशी जावन मरचे टायमार आमकां भंय येता तांचे भक्तांक मरचे टायमार तांकां भंय आसना कित्याक तांणी पुरा जिवनांत खाली देवालेच उडगास काडला मरचे टायमार ना 7 चॅप्टरांत म्हणटा हांव तुमकां वापस व्हरता म्हण कृष्ण कितली की भगवद्गीतांत कितली की श्लोकांत कृष्ण म्हणता मिगेल भक्ती केल्यार हांव व्हरता तुमकां म्हण तशें जावन भक्त कोण आसा प्रॅक्टीस करता कसं प्रॅक्टीस देवाला उडगास करचे केन्नाय प्रॅक्टीस करता आसता तशें जावन हाऊ टू रिमेंबर कृष्णा बाय प्रॅक्टिसिंग आतां श्री भगवान उवाच आतां कोण अर्जुनाला एक 7-8 क्वेश्चन कसं की ताजे एक जावन कृष्ण कसं करता सांग उत्तर दिता वता श्री भगवान उवाच अक्षरं ब्रह्म परमं स्वभावोऽध्यायतम् उच्यते भूतभावो भवा करो विसर्गः कर्म संचितः
द सुप्रीम लॉर्ड कृष्ण हांगा सांगतास कसं सांगता द इनडिस्ट्रक्टिबल ट्रान्सडेंटल लिव्हिंग एंटिटी इज ब्राह्मण हे एक कसं एक जीवभूत असं की म्हळ्यार आम्ही जीव आम्ही कशी आम्ही दोन्ही चॅप्टरांत आम्ही कसं शिकल्याची जीवभूत कशी असं ताका कोणे मारून घालचे जायना न्हू नैनम दहति पावका नेहा विक्रम नाशोस्ती कसं पूरा एक म्हळ्यार कोणे हक्का मार्चद आयना म्हणून कृष्ण सांगता सेकंड चॅप्टरांत तो उज्जैन जळोन घालचा जायना शस्त्रांत मारून घालचा जायना न्हू कित्याक जीवभूत कसं असं सनातन जीवभूता सनातन म्हणता तशी आता तसं एक जीवभूत कसं की ताका ब्रह्मन म्हणून सांगताचे म्हणून कृष्ण सांगता नेक्स्ट कसं म्हणता हिज एटर्नल नेचर आता जीवाचे एक नेचर कसं नसं ते नेचर कसं दॅट इज कॉल्ड सेल्फ म्हळ्यार हंगावा लास्टान सांगला कसं आध्यात्म कसं की ते नेचर आमगेला आध्यात्मिक आम्ही ऑलरेडी आध्यात्मिक आशिल्ले एटर्नल नेचर आमगेला सनातन जावन आसाचे आम्ही तशें जावन आमगेले नेचर कसं तेवे एटर्नल सनातन नेक्स्ट कसं ऍक्शन आम्ही कसं ह्या बॉडी यूज करून आम्ही कसं पुरा ऍक्टिव्हिटी करता आसाच की ताका कर्मा म्हळ्यार त्या कर्म केले फुडले आमकां कसं वायट चांग फल मेळटा त्या ऍक्टिव्हिटी केल्या निमित्ती ताका कर्मा म्हणून सांगताची म्हणून हांगा कृष्ण सांगता आम्ही कशी आमगेल बॉडी देहांतर प्राप्तीर म्हणून कृष्ण सेकंड चॅप्टरान सांगता नेक्स्ट कसं येता आम्ही कर्म केलं तशी आमगेल नेक्स्ट जन्म येतो म्हणून आमकां गोत आसता आता आम्ही हांगा एक पशु मनके आमगेल जीवन मेळ्ळाल सकड खाता असल्यारी आमगेल एक ऍक्टिव्हिटी वयरी कशी आमकां नेक्स्ट जीवन मेळटा जाल्यार आत्मा आणि परमात्मा ते दोन्ही एक म्हळ्यार ते एक बॉडींतू आत्मा असं परमात्मा असं नेक्स्ट श्लोकांतू तो कृष्ण सांगतो मुखारे कसं म्हणून आदिभूतं क्षरो भावं पुरुषाश्चादि दैवतहं आदि यज्ञोहम एवत्र देहे देहावृतां वरा आता नेक्स्ट कृष्ण कसं म्हणता physical nature is known to be the endlessly mutable. The universe is the cosmic form of the supreme lord and I am the lord represented as the super soul. आणि ड्वेलिंग म्हळ्यार सुपर सोल म्हळ्यार कसं अर्थ परमात्मा हा आदि यज्ञ म्हणून कसं एक वर्ड अस की त्याचे अर्थ कसं परमात्मा तर परमात्मा प्रत्येकला हार्ट आणतो ना देहे देह भृतावरा म्हळ्यार आता कृष्ण कसं म्हणतात हांव खंय असं हांव प्रत्येकला हार्ट आणत एक आत्मा आम्ही कोण आत्मा आमगेल हार्टा भितर आम्ही हार्टांत आसाच आमगेल ಒಟ್ಟು अनेकल कोण के आसा ते परमात्मा आता कृष्ण कसं म्हणतात आत्मा आणि परमात्मा केलाव जनाल ते कॉन्सेप्ट असता आत्मा आणि परमात्मा एकच म्हणून दॅट इज नॉट आणि कृष्ण कसं म्हणतात हांवय अस तुवय अस तुगेल हार्टान तो हे एक श्लोकान तो सांगता what should we do at the time of death आता आम्ही कसं करका मच्छी टाइमार आम्ही कसं करका तुम्ही सांगाच म्हाका कृष्णान आन्सर सांगची की पुढे तुम्ही एक आन्सर अटेम्प्ट कराच कसं कसं करतेत आम्ही येस रिमेंबर कृष्णा ओके टेक गॉड्स नेम तागेल भक्ती करची तागेली याद करची कृष्णाली देवा याद करची कृष्ण प्रज्ञे तुरचे ओके कृष्ण प्रज्ञांतर अव आमगेल संपत आस्ती चेडवांक दिवची ताय काम करकार म्हणून ಕೆಲವು ಜನ ಮರ್ಚಿ ಟೈಮರ್ ಪೂರ ಆಸ್ತಿ ಚಲ್ಡುವಾಂಗ್ ದಿವಚ ದವ आमगेला कसा पास्ट आमगेल रिलेटिव्स आपोच त्या पुरा करताच त्या करका की भक्ती करका भक्ती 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 करका वा ओके आता कृष्ण कसा म्हणता म्हण पळय
अंतकाले च माम् एव स्मरन् मुक्त्वा कलेवरं यः प्रयाति समद्भावं याति नास्तत्र संशयः. आता कसं नेमकं डाऊट असतलो मर्ची टायमारी हांव भक्ती केल्या पुरा जाल्ला जाल्यार म्हाका देवाल उडगास येना जाल्यार री कसा न्हू आता कृष्ण सांगता अँड हुएवर at the time of death मर्ची टायमारी कसं ना quits his body remembering me alone केला जण हांव इतली भक्ती केल्या देवाल उडगास लास्ट मिनिटात देवूच येनी जाल्यार री आता कृष्ण सांगता याती नास्ती अत्र संशयः. मेगेल ह्या वर्ड्स हांव कसं सांगले की मर्ची टायमार म्हाका उडगास केला री कसं जाता तुम्ही पुरा मेगेले घेताची मेगेल्या धामाक वापस येताची म्हण हांव कसं हे वर्ड्स सांगला की ताजे तुम्ही डाऊट करका म्हण there should be no doubt. त्याच्यामध्ये what should we do at the time of death उडगास काढका. आता बेस्ट एक्झाम्पल कोण हाका भीष्म पितामह ना आमका पुरा जन गोत्ता आसतला महाभारत युद्धा वेळार कसं झालं म्हण भीष्म पितामहाक अर्जुनान बाण घाला कित्याक ताण सांगिल्लें न्ही अर्जुनान बाण घालून कसं त्या शय्या वयर न्हिदलो भाणाचे शय्या म्हळ्यार एक बेड शे केला ताजे वयर तो न्हिदून आशिल्लो. त्या लास्ट मोमेंटारी आमी भागवतांत पळयला रे भीष्म स्तुती म्हण आसा तुम्ही खंय गुगलान सर्च केल्यार भीष्म स्तुती म्हण मेळटा ताजी मिनींग पळयाची मस्त छंदस देवाक कशी प्रार्थना करका थंय खाली पांडव आनी कौरव नाशिल्ले ताण प्रार्थना करता हांगा आमी पळयता नारद मुनी व्यास मुनी पुरा जन आयलेची कित्याक आयलेची पळोवच्याक हंगे एक एग्जाम्पल दितास कसं एग्जाम्पल कृष्ण मर्ची टायमार मेगेल उडगास केळ्या तुम्ही मेगेला घेताच म्हण कसं भगवद्गीतान सांगला की ताजे प्रॅक्टिकल एग्जाम्पल महाभारताची युद्धभूमींत जातास तशें न्हू नारद मुनी थंय आयलो व्यास मुनी थंय आयलो पळोवच्याक कसं ना कृष्णाले इतली करुणामय स्वभाव पळोवच्याक इतली करुणे दाखयतास भक्ताल वयरी आनी देव केदनाय पाया सैड रब्बना मत्ते सैड अशें आमी केदनाय सांगताच पाय कसं की देवाक लागून न्हिदो नाका म्हण सांगून नाल्यार हांगा भीष्माक कष्ट जाता हांव मत्ते सैड राबला रे म्हण सांगून भक्ताल तितली मोग असून तो कसं करता पाया सैडन राबता एटलिस्ट भीष्म पितामहाक म्हाका पळोवन स्तुती सांगा आणि भागवता मानतो मस्त चंद रीती री कसं एक भीष्म स्तुती म्हण असं ताजी मिनींग वाजिला री आमकां ताज्या म्हळ्यार आमी मर्ची टायमार कशी देवाक उडगास करका म्हण एक साने एक्झाम्पल भीष्म पितामहान आमकां दिलाल आसा. भीष्माल ಬಗ್ಗೆ मस्त सकट सांगताचे आता सिरियल आणि टीव्ही आम्ही पळोवच्याक नज कसं की असता जाल्यार इतली भक्ती आशिल्ल्या कोणे दाखयनाच खंयचे खंय भायर जन आमकां दाखयनाच तांची भागवता मानतो व्यास आशिल्ली इतली चंद कोण एक्सप्लेन केला ताण कसं सांगील म्हण सांगून ते आमकां एक एग्जाम्पल शे मर्ची टायमार कशी उडगास करका आणि आमकां पुरा जन गोत विष्णू सहस्रनाम न्हू विष्णू सहस्रनाम सांगतास आणि भीष्म स्तुतीन तू एक कडेन प्रार्थना सांगता सांगता अर्जुनाक आणि पुरा पांडवांक युधिष्ठिराक स्पेशली तो सांगता कसं ना तुगेल एदूर हो कोण राबला पळय हो कृष्ण तो एक साधारण मनशा मंकी नाटक करता सांगा जाल्यार तो स्वयं देव तो तुमगेले एदूर तुमगेलेच एजाचो तुमगेले किसान म्हण दाखोवन घेतस तागेल कसं ना करून येता आणि ते आमी केदनाय मिसयूज करूनच देवाले करून आमकां कसं मेळ्ळा की आमी देवाल खातीर यूज करता तशें युधिष्ठिराक पॉइंट आउट करून सांगता हो एदूर कोण आसा की देवूच तो साधारण न्हय आणि हे वर्ड्स कोण आस की दुर्योधन समेत ऐकता ताजे मागीर चिक्के ताका भयंकर सूर जाता आणि ह्या पुरा विषय भागवता वाचन कोण बरयला आणि आमकां पुरा जन तशें पुरो विष्णू सहस्रनाम न्हू हे भीष्मान कृष्णाले सहस्रनाम सांगिल्ले आणि हे काली कोण महाभारत युद्धांत तांणी मात्र न्हय कोण ईश्वर कैलासा बैसून तवय ऐकत आशिल्लो पुरा जन ऐकत आशिल्ले हे स्तुती तितले ग्लोरियस म्हळ्यार तितले लायक कोण जीव सोडचे म्हळ्यार कोण आस की ताजे बेस्ट एक्झाम्पल भीष्म पितामह आता आमकां तुमकां कोणाक एक स्टोरी हांगा गोत्ता महाभारताची एक स्टोरी यक्ष कसं ना यक्ष एक पटी कसं जाता युधिष्ठिर महाराजाक जोर तान जाता तेदेन तागेल तांणी पुरा 5 जन
सन्नाक तो उद्द हाडच्याक पेटयता म्हळ्यार सन्ना लेख कर्तव्य कसन मलगड्याल हेल्प करच्याक म्हण तो सान कोण सहदेव असता की तो उद्द हाडच्या म्हणता तो उद्द हाडचे वतान ते म्हळ्यार त्या लेक कसा की उदकाचे एक सरोवर कसा की ते यक्षाला राज्य शिला तशें जावन तो यक्ष कसो करता तुम्ही हांव सांगिल उत्तर दिन अशें उद्द पिवचें नज म्हणता जाल्यार सहदेव कसं की भ्रम म्हणून सांगून उद्द पिवचे वता आणि तो कसो जाता मूर्छावस्थेंत वता म्हळ्यार फुल अनकॉन्शियस जाता ताजे मागीर ताक सोदिता नकुल वता तोवय उद्द पिवचे वता तोवय अनकॉन्शियस जाता ताक सोदिताची अर्जुन वता तागेले सेम अवस्था जाता ताजे मागीर कोण येता भीम येता भीमाले तांचे अवस्था कोणे बाउंड गेला मागशी येनी म्हणून पळोन युधिष्ठिर महाराज कसं करता तोवय तांचे एक प्लेस आवता ते प्लेस आवताना कसं जाता युधिष्ठिर महाराजाक एक क्वेश्चन निमगे यक्ष केदनाय तशीच यक्ष पुरा आणि बाकी जनांक सान एक क्वेश्चन अशें पुरा रिडल्स दिवचे काम करताच तशीच एक ताक कसं क्वेश्चन निमगेता युधिष्ठिर महाराजाक आणि निमगेता तुका ह्या जगतांत फुल ब्रह्मांडांतू आज ते कसं जीवन केला की तांतू तुका मोस्ट सरप्राइजिंग विषय कसा ना मोस्ट आश्चर्य जाला तुका एक विषय कसा ना तुमका कोणाक ಗೊತ್ತಸ್ತ स्टोरी हाजे आन्सर ಗೊತ್ತಸ್ತಲ್ವ कसा म्हण असतल युधिष्ठिर महाराज मस्त सरप्राइजिंग कसा नसतला कोणाक ಗೊತ್ತಸ್ತ हाजे आन्सर कसा नसतल म्हणून युधिष्ठिर महाराज ಗೊತ್ತನಾವಾ ओके ओके आम्ही पळयात कसा आन्सर असताल हाज्या अहानि अहानि भूतानि गच्छन्ति यमालयं शेषाः स्थावरम् इच्छन्ति किम आश्रयम् अथ परम् आश्चर्यम् अथ परम् अत हजे कसं एक वंडरफुल विषय म्हणून युधिष्ठिर महाराज सांगता कसा ना अहानी अहानी भूतानी म्हळ्यार हंड्रेड्स एंड थाउजंड्स कसं ना लक्ष लक्ष कसं ना लिव्हिंग एंटिटीज भूतानी म्हळ्यार जीव आम्ही पुरा एक जीव कसा असाच की गच्छन्ति यमालयम यमालयम म्हळ्यार कसं ना मृत्यू यमा लोका वच्ची कशी मृत्यू जाल मागीर आता युधिष्ठिर महाराज सांगता हजार आणि लक्ष गट्टे जन डेली कसं जाता साची जन म्हळ्यार खाली मनुष्य म्हणले कोणाकाची प्राणी पक्षी इवन सनची मूई कसं की तेवे कसं जाता यमालयम म्हळ्यार मरतासाची एव्हरी मोमेंट एक एक सेकंड कितली की हजार गटले जीव कसं जाता साची मरतासाची दलारी शेषाह स्थावरम इच्छन्ति म्हळ्यार बाकी फूलिश जन कोण आसाच की अशिलेंत फूलिश जन कोण आसाच की तांणी तांकाची कसं ना स्थावरम म्हळ्यार हांव मरना म्हण लेखताची किम आश्चर्यम अथा परम हे म्हाका मोस्ट वंडरफुल म्हळ्यार मस्त सरप्राइजिंग दिसला कित्याक कितलीं जन आमगेले एदुरूच मरतासाची आणि सन्न मूई आमगेले एदूर मरतास कितली प्राणी आमगेले एदूर मरतास कितली झाड आमगेले एदूर मरतासाची जाल्यार आम्ही त्या पळोवन समेत आम्ही कसं लेखताची हा म्हाका मृत्यू येना हांव मरना मेगेल मृत्यू आनीक मस्त वर्सत येस म्हण आम्ही लेखताची कोणा गोत्तू आत्ताची आमगेल मृत्यू येवन आसतला जावं आत्ताची येतला केदान म्हण आमकां कळना ना ते सरप्राइजिंग म्हणून युधिष्ठिर महाराज हांग सांगता तशें जावन हे अंतकाले च मामेवा स्मरन् मुक्त्वा कलेवरं प्रयासी समद्भावं यान्ति नास्ति अत्र संशय हे एक श्लोक कसा की ते आम्ही उडगास दवरका कसं ना केदनाय कृष्णाला उडगास करता असल्यार मात्र आम्ही देवालागे वच्चे साध्य आता कोण की कृष्णाला उडगास करताना देव तागेले तो भक्तींतू ना तागेल रिझल्ट कसा जातला what will be the result remembering anything else कृष्ण नाही बाकी कसं नाही उडगासायला मरचे टाइमर कसा जातला कसा रिझल्ट येतला ते हक्का होताची म्हळ्यार कृष्णाला उडगस काढण्याला आम्ही खंयचे प्राणी उडगास काढलवे आणि कसले वस्तू खंयचे उडगास काढवे ते तशी आमकां जन्म मेळता कडे
येस, दीपा माताजीने आन्सर सांगला आमका. येस, कोणे दुसरा आन्सर सांगचे रेडी आसाच वा चॅट बॉक्सान वर येताच वा. He will attain the body which thinks at the time of death. Yes. ಕೆಲವು ಜನ ಆಲ್ರೆಡಿ ಏಕ್ಪಟ್ಟಿ ಕೋರ್ಸ್ ದಲ್ಲ ನಿಮಿತ್ತಂಕ ಆಲ್मोस्ट ಗೊತ್ತस भगवद्गीताच ಬಗ್ಗೆ तशदानु तुम्ही कसं एक आन्सर सांगला की रामकृष्ण प्रभून आणि दीपा माताजीनं ऍक्च्युली करेक्ट. आता कृष्ण म्हणत कसं त्या मुखार सांगता यम यम वापी स्मरन भावम त्यजत्यन्ते कलेवरम तम तमेव इति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. अर्थ कसं म्हणतास कृष्ण इनी अंतकालेच माम एव दायिनी का म्हणता एव एव म्हणा कसं अंतंतु अर्थ मक्क मात्र म्हणून कृष्ण सांगता त्या दायिनी स्मरण मुक्त्वा कलेवरम त्या एक दायिनी मेगेले उडगास कांटांक मरच्या दायिनी म्हणदला रे. आता नेक्स्ट श्लोकान कसं सांगता यम यम वापी स्मरण भावम त्यजत्यन्ते कलेवरम मर्ची टाइमर त्यजत्यन्ते कलेवरम मर्ची टाइमर यम यम वापी स्मरण भावम तुम्ही कसं उडगास केलाल की मर्ची टाइमर कसं असता ನಮ್ಗೆ ಮನ್ ಮಸ್ತ್ एक ಇಂಪ್ರೆಷನ್ ಗೆತ್ತವತ್ತನ ಮಕ್ಕ ಎಷ್ಟು ಎಷ್ಟು ಮಕ್ಕ ಕಸನ जिंक्या मंकी ताजी मंकी हाजी मंकी वच्चू कामण आमकां कसन डिझायर्स असता ते कसं जाता मर्ची टाइमर खंयची आमगेल स्ट्रॉंग डिझायर असता की आमगेल मनान ते बैसून असता यम यम वापी स्मरण भावन कसन आमी उडगास करताच की मर्ची टाइमर तम तम एवैती कोणतेय तशीच आमगेल कसं जाता मुखालची जन्म मुखालची बॉडी कशी आमगेले कसं आम्ही कर्म केला की आणि कसं आम्ही उडगास करता सच की ताजेर डिपेंड आमगेल नेक्स्ट बॉडी सदा तद भाव भावितः म्हळ्यार दॅट स्टेट ही विल अटेन विथआउट फेल. म्हळ्यार तसं एक जन्म ताका मेळणू मेळता विथआउट एनी फेल. कोणे काही ह्या एक पिक्चरांत कोणच म्हणून सांगू जात की पिक्चरांत भरत महाराज. उडगास भरत व्हेरी महाराज. गुड भरत महाराज व्हेरी गुड. कसा स्टोरी गोतस की तुमका तो सगळे तागेले राज्य बिज्य सगळे सोनं सुख शांत संपस तागेला ईश्वर सोडतो जंगलाक येता होम यज्ञ या करत देवाल हे करच्या होय ताज मागीर कसं जाता नंतर पळयले ताका थंय एक दिवस ते डियर नाही कितें ताका कुणकी खंयची एक प्राणी ताका खावचे खातीर वाघ की कुणकी ताका घेऊन येते उरता धांवडासून कडे ती भैयाक पळयता जीव वाचोवच्या खागील कणे येता कडे हाव आणि मरता म्हणजे तागेले ती हे उरता प्रेग्नेंट उरता आणि ती चेरडा जन्म दिवन घेवन मरता कडे ते चेरडाक ते कोण ना आवस ना बाप्पा ना म्हणून होच भरत महाराज तो खोड करता ताका आणि ताजेचेरी मोह जाते होता की खोड करचे खेळवचे हे करचे आणि विसरण होता आणि तांतू तो उरतो आगिले हरणा आणि तो मर्च काळात आगिले प्रज्ञा ती कोण ना ताक कोण ना हा हक्का डियर हक्का म्हणून आणि जन्म बी तो तेच घेतले हरणाचे जन्म घेतले कडे पश्चाताप जाता का आपण आई हळदी खातीर आनी म्हाका जन्म हाकले म्हणून कडे तो एक देवस्थानाकडे वचून न्हू भायरच एक प्रसाद तीर्थ खावची उठू करता आणि परत ताका आणि मोक्ष मिळता आणि परत हे जन्म मिळतात. येस व्हेरी गुड. येस दीपा माताजीन करेक्ट सांगला ऑलमोस्ट. हांव थोडे सांगले समज क्लियरिटीनी थोडे शॉर्ट टर्म सांगले. इट्स ओके. थँक्यू. येस थँक्यू माताजी. ओके आता करेक्ट हा एक भरत महाराज भागवता मानतो हाजे कसं ना उल्लेख येता हागेला हो एकलो भक्तूची हो आमकां एग्जाम्पल दिवची खातीर हागे लाईफ ताणें आमकां एग्जाम्पल शेता केला तो एक भरत महाराज आमगेले एक भारत म्हूण कसं एक नाव आयला की ह्या देशाक त्या हागेल निमित्ती नाव आयला भरत महाराज म्हूण सांगून हो खाली एक सन राज्य न्ही फुल भारताक भारत म्हळ्यार आतांच्या सानूची इंडिया न्ही फुल विश्वाक भारत वर्ष म्हूण सांगता आशिल्ल्याची हो ताका कसं ना राय धांवन आशिल्लो तो त्या टायमारी राय धांवन आशिल्ल्या टायमारी तो कसं करता यंग असता तक देवाल वयर भक्ती
ऑब्वियसली देवाल वयर भक्ती असता आणि तो कसं सांगता म्हाका वानप्रस्थ घेवका म्हाका आनी कसं ना संसार कसं की म्हाका आनी नाका तेगेल पुत्ताक दिवन तो कसं करता रन्नाक वता तेगेल बायल चेडू सुख संपत्त कसं पुरास कितें सोडून तो रन्ना वता तेज मागीर रन्ना वचून तो याग यज्ञ करताना ऑलमोस्ट देवाक रीच जावचेर असत की त्या टायमार तो कसं पळयत एक कडेन म्हळ्यार याग यज्ञ करता असता पुण्य कमयता असता आणि देवाक जस्ट पळोवचें असता तेगेले एक भावना आणि देवाल सेवे करचे असता त्या टायमार एक तेगेला म्हळ्यार एक हट्ट अशें न्हू कुट्टिया कसं म्हणटा की ताजे एदूर कसं एक सरोवर वता असता त्या सरोवरा म्हळ्यार त्या टायपार थंय कसं जाता एक हिरण म्हळ्यार एक जिंके कसं की शी जिंके म्हळ्यार एक चेल्ली जिंके ते प्रेग्नंट असता ते एक उडची टायपार म्हळ्यार ताका एक चिरते मागशी दाखवून कसं ना मारून घालचे येताना त्या भिवन धांवची पेडटारी उडची पेडटारी ते कसं जाता ताजे एक प्रीमेच्युअर डिलिव्हरी म्हळ्यार एक सान्याची पिल्लाक त्या गर्भांत आशिल्ल्या पिल्लाक उदकांत घालून सोडता आणि कसं जाता ते एक पिल्लाक कोणेय ना म्हणून त्या म्हळ्यार आवस ताजे मागीर मरता त्या पिल्ला कोणे ना म्हण सांगून भरत महाराज पोसिता असता पोसिता कसं जाता न एक प्राणी कितली म्हण तुमगेला ऐकत असता आणि त्यावेळी एक जिंके कितली म्हण तुमगेला ऐकताला ताजेच एक लाईफ असत ना त्यावेळी तू एक वाईल्ड एनिमलाक घरान तू कितली म्हण धवरच्या ट्राय केल तर कित्या कसं ताजी नेचर कसं ना एनिमलाची नेचर कसं चुकोन धांवचे तांगेलेच लाईफ असत मनशाल म्हणजे नाही ते गोत्तसून रायल एक जन्मातसून तो कसं करता जिंके पोसित असता आणि होट जाल मागीर कसं त्या जिंके त्या ताजेच एक लाईफ असना त्या लाईफ ते एक जीवन करता असता नाल्यार हांगा आमी पळयत एक पिक्चर मिडल पिक्चरान तो यज्ञ करता जाल्यार तेगेल माइंड खंय आस जिंके वयर आस म्हळ्यार देवाल वयर ना हांगाची अटॅचमेंट दावका म्हण आशिल्लो आसला रे तो घर तेगेलेची पूत बायलेंक अटॅच जावन अशेंच आशिल्लो जिंकेक अटॅच जावन कित्याक आसलो तेजे जावन एक आमकां एक एग्जाम्पल ताजे मागीर कसं जाता तेगेले एक मरची टायमार म्हळ्यार एक जिंके कसं ना धांवन ताजे एक नेचर कसं धांवचेच न्हू धांवतो एक म्हळ्यार एक हिल्ल टॉपाच वयर येता जिंकेक आनी तांक चुक्कोन धांवचे कसं ना हें आसता चुक्कोन धांवचे पवर आसता तांकां मनशांक तेना तो कसं करता ते स्लोप आशिल्ली न्ही ती कसं जाता तो हांगा आमी पळयत त्या पिक्चरान तो वयर दाखवून तो सकल पडता सकल पण तेगेल जीव सोडता असताना ताका जिंके उडगास येता ताका देवाल उडगास येवंक आशिल्ला इतली वर्स ताणी याग यज्ञ केला कोणाक देवाल खातीर जाल्यार देवाल उडगास ना आशिल्लो तो कोणाल उडगास काडता जिंकेच उडगास तेगेल नेक्स्ट लाईफ कसं जाता जिंकेच म्हणकी जाता जाल्यार देवाल अनुग्रह आशिल्ली मी तागेल वयरी तो कसं जाता जिंके आसून समेत ताका जिंकेचे एक लाईफांत आसून ताका तेगेले याग यज्ञ केलेलाच पुरो उडगास येता आणि तो आता एक जीवनात पश्चाताप करून ते एक ऋषी मुनीला म्हळ्यार उष्ट न जंगलान तो ऋषी मुनी खाल्लाल पुरो उष्ट आसून तो जिंके कसं करता आशिल्लो तोय ते उष्टी खाता आशिल्लो ते उष्टी खाल्लाल निमित्त नेक्स्ट जन्मान तो महान भक्त जाल्लो तो भरत महाराज कोण आशिल्लो की तो जड भरत म्हण जाल्लो तो कसं जाता मुखारी आणि केला रायांक तो जड भरत धांवन आणि चार मस्तेक रायांक तो देवाला अनुग्रह कशी मेळता म्हण सांगून तो सांगून दिता बाकी जनाक हें कसं आमकां एक एग्जाम्पल हें एक स्टोकाक हें एग्जाम्पल फिट जाता कित्याक यम वापी स्मरण भावम त्यजत्यंते कलेवरम तुम्ही मरची टायमार कसं उडगस करताच की स्ट्रॉंग डिझायर कसं असतं की त्या तुम्ही नेक्स्ट जन्मान धांवन जाताची म्हणून कृष्ण सांगता जाल्यार जन्म घेवची कितली ते समय सोपास जन्म जाल्यार मागीर आमकां मृत्यू येता आता मृत्यू येवचे फुडें कसं जाता जरा आणि व्याधी म्हळ्यार आमी ओल्ड जाता आसाची न्हू आमगेलो बर्थडे येता बर्थडे म्हळ्यार कसं अर्थ एक वर्स आमगेल उणी जातास ना आणि कसं ना जरा आणि व्याधी कशी डिसीजेस मंतारपणान सुमार एक डिसीज येता सन जळडूआंकच केला पुरा कसं ना रोग येवचे सूर जाता आणि अपास तो जन्म घेवका अपास मृत्यू अपास जन्म अपास मृत्यू त्या कृष्ण कसं म्हणता त्या तू कृष्णाला उडगास काढणं जाल्यार अशी जाता म्हणून सांगतांगा
Therefore, Arjuna, you should always think of me in the form of Krishna. आता कृष्ण म्हणता तू म्हाका दुसरी खंयचे एक लाईट फॉर्म मस्त एक सकड फॉर्म देवाल आसता ताजेकिंत बेस्ट कसं ना कृष्णाले चुडगास काडचे बेटर ना ते एक सौम्य कृष्णाले एक फॉर्म कसं असं की त्या देवाल फॉर्म पर्सनल देवाल एक हे कसं असं की ताजवेर आम्ही उडगास करचे बेस्ट आणि कॅरी आउट युअर प्रिस्क्राईब ड्युटीज म्हणून सांगता तुगेला एक ड्युटी कसं असं की मुखार वरी विथ युअर ऍक्टिव्हिटी डेडिकेटेड टू मी तू ड्युटी करतस तुगेल कर्तव्य करतस कार्य करतस जाल्यार तुगेल मन कोणाल वयर असो का आणि डेडिकेशन तू कर्म करचे डेडिकेशन कोणाल वयर असो का देवाल वयर असो का म्हणून कृष्ण सांगता आणि तशी केल्यार कसं जाता यू विल अटेन मी विथाउट डाऊट कसं नाही डाऊट दावका म्हणणार न अत्र संशयः आणि अजामिळ म्हणा कोण म्हण ಗೊತ್ತसो तुमका अजामिळ स्टोरी कसं असेल कोणी सांगत एक चॅप्टर अंतू सुमार एक स्टोरी आमका एग्जाम्पल शे मिळता अजामिळ कोण असेल तेगेल स्टोरी कोणाक ಗೊತ್ತसवा तो बी एक ब्राह्मण उरता बरोची देवभक्त उरता आणि तो बी बरेच देवाल सेव ओटू करत उरता एक दिवस तो होम की यज्ञ करच्याक लाकूड पुडचुच्याक तो एकट करच्या हांग होता जंगलाक होता तेन्ना ताणें वायट दृश्य पळयत ते वैशेल कोणाल की आणि ताका कितकी ते दृश्य पळोवन पळोवन त्याची हातूंत तो माते ओट्ट वायट जाता एक नंबर कडे बायल चेडू ओट्ट सोडून पळयतो ते वैशाल संकट ती घेऊन येऊन तिगील हे करतो तिगील बरोबर उरचे ते करचे करता आणि नंतर ताक एक चल जाता तो चल्ल्याक नाव दवरचे बी कडे रे कशी किते कोण दवरचे किते म्हण कडे इतले उठू हाणे कृष्णाक केलं म्हण थंय साधूल की ऋषीले कोणाला वेश घालून कृष्ण की किती इतलं म्हाका लक्षात ना त्यांनी ओते उरताची ऋषी आणि त्यांनी ताका नाव दवरता नारायण कडे तो नारायण नारायण म्हण आपयत उरता मरच वेळार बी तो नारायण नारायण म्हण अशी आपयत उरता अगदी अंतिम घडी आयली तेन्ना यमदूत येता तागेल कडेन ताका घेवच्याक यम म्हणटा घेवन येता ताका कडेर नारायण नारायण म्हण की कृष्ण बी ताका आपल्याला दुता बी धांडिता कडे दोगोल हांग तो फायट जाता म्हाका हानी धांडिल्यार तू फाण दिले म्हण कडे विन हानी जाताची कोणून कृष्णाला भक्तची कृष्णाले दूत आणि नारायण म्हणून ताकल चिंत जाता पुताल म्हणून तो नारायण म्हणत उरता कृष्णाक दिसता आपणाक आपेतरस म्हणून नंतर तो आपल्याला हाक घेऊन होता आपल्याला धामा ते घेऊन होता दूत ताका कळ्ळें येस हाफ तुम्ही करेक्ट सांगला आणि के हाफ कसं अगदी क्लिअर सांगले थोडे विसरले हांव व्हेरी गुड असं असं हा सांगतात तर म्हळ्यार हाफ तुम्ही करेक्ट सांगला त्या वैश्याल कसं अस की त्या करेक्ट आशिल्ला तो ब्राह्मणाल पूत आशिल वय आणि तो कसं जाता एक दिवस राकूड घेवच्या म्हणून म्हळ्यार याग यज्ञ करच्याक राकूड जावक आसता राकूड घेवच्या म्हणून बापूस कसं करता तागेल पुता पेटयता म्हळ्यार ह्या अजामिळाक पेटयता अजामिळ ते आम्ही हांग पळयत वाईट कळलं वाईट धोती कोण घालचे ग्रहस्थान म्हळ्यार ताका ऑलरेडी वाडीक जाल्ला ना तो वाडीक जावन आशिल्लो तो मनीस कसो अजामिळ आस की तो राकूड घेवचे वता ते कसं पळयता एक सौर पित्तल मनुष्य आणि वैश्य कसं संग करता साची ते तो पळोवचे नज्य जाल्यार तागेला कसं ना इंद्रिय कसं अस की त्या आनी तृप्ती जायना आशिल्ले तशें जावन तो पळयता आणि तवय लेखता कसं ना आम्ही एक चॅप्टरान शिकल्याची इंद्रिय भोग कशी सूर जाता दोळ्यान पळोवन दाव आमगेले इंद्रिय अटॅच जावन ताजे मागीर कसं जाता लस्ट काम भावना येता अजामिळाल बी ते समेत काम भावना येवचे सूर जाला आणि तवय लेखता खाली वैश्य तागेलोटू कितें मेगेलोटू आसूं का म्हणून सांगून तो घरा घेवन येता तिक घरा घेवन येवन कसं करता कामाचेल रूपार दवरून घेता ताजे मागीर बायलेक कोळणू बायल घर सोडून वता आणि त्या कोळणू आवस बापूस कोण म्हणतार आसाच की तांकां पुतान पळोवंक आशिल्लें ते कर्तव्य सोडून तो कसं करता हे वैश्य लोट आसता आणि आवस बापूसंक समेत घरा दाखोवन भायर घालता आणि इतली पुरा पाप कर्म केल मागीर तो मरची टाइम एटलिस्ट 80 इयर्स जावन आसता 80 इयर्साक ताका 6 वर्साचो एक सान पूतू असं म्हण लागलाची म्हळ्यार तागेले एक इंद्रिय भोग खंय ते आशिल्ला वैश्यल संग खंय ते आशिल्ला आणि ताका कितली की सुमार 10 चेडू आशिल्ल्याची आणि हो लास्टाचे न्हू आवस बापूसंक लास्टाच्या चेडूवाल वयर चड मोग तशेंच अजामिळाक त्या मंतारपणा टायमारी कसं जाता
तागेला म्हळ्यार एक पुत्ताक कृष्ण कसं करता तागेल भक्त आशिल्लो सान आसतना तोच अजामिळा आतां 80 इयर्स जावला ताका तोच अजामिळा सान चालला आसतना कसं करता आशिल्लो देवाक म्हण फूल आनी पद्य सांगता आशिल्लो त्या कृष्णाक कसं ना उडगास असता मिगेल कतीरी एक सन चालला आसतना पर्पजफुली जावन तो सकल पडलेलो न्ही ऍक्सिडेंटली जावन त्या दिवस जावन पळयला तशें जावन कसं ना कृष्ण कसं करता तेका ಮತ್ತೆ म्हळ्यार तागेल स्मृतीन येवन कसं करता तागेल पुत्ताक ते नामकरण टायमारी नारायण म्हण दवरच्याक इन्फ्लुएन्स करता म्हळ्यार देव कसं एक कारण दिता नारायण म्हण सांगच्या तशें जावन एक सन्न पुत्ताक अजामिळाक मस्त अटॅच असता आनी तो केन्नाय त्या पुत्ताक कशी नारायण तुगेल खावन दाल्वे नारायण तू खंय अस नारायण तुगेल नीद दाल्वे त्या पूरा कसं ना निमगिता वता आनी मर्ची टायमारी ताका कळता हांव आनी मर्चेच आनी वांच्या जायना म्हणून अजामिळाक कळता त्या टायमारी यमदूत ताका दिसताच यमदूता पळोवन तागेल तोंडा दाखून कोणाल नांव भायर येता नारायणा म्हण आतां ह्या नारायणाक कसं आशिल की तागेल पुत्ताल खातीर आयलाला जाल्यार ताण मर्चे टायमार नारायणा म्हणलेक कोण येताच थंय नारायणाल विष्णुदूत येताच आतां हंगा कसं ना दोग जाणाल कोणाल यमदूत आनी विष्णुदूताल मिडलांत कसं ना झगडी जाता कित्याक यमदूत म्हणताची अजामिळान कर्णदतील ಪಾಪನ ಮಾರಂಗಲ್ಲ ಕೆಲವು ಜನಕ್ 100 ರೂಪಾಯಿಲ್ಲ ವೈಶಲೊಟ್ಟು ಸಂಖ್ಯೆಲ್ಲ ಚೆಲ್ಡು ಹ್ಯಾಯ್ ವರ್ಷ ಅಂತದಲ್ಲ ತಕ್ಕ ಪೂರ ಲಿಸ್ಟ್ सांगताची इतले होड लिस्ट यमदूताला असता विष्णुदूत म्हणताची त्या पूरा असो मर्ची टायमार ताणा देवाल उडगास काढला देवाला नाव काढला ना उडगास नाही नाव काढला तशी जाऊन कसं ना तका आम्ही सोडता आम्ही वापस वरताची तुम्ही सोंड सोडका वापस वरताच म्हणून सांगा ना तुम्ही सोंड सोडका म्हणता यमदूत म्हणताच ना यमराजाल कसं ना आदेश कोणे पाप कर्म केला कोणे कसं ना पाप कर्म म्हणला कसं ना शास्त्रबद्ध जावन तांगेल जीवन तांणी चलेना जाल्यार ते पापच ना शास्त्रांतू मांस खाऊ नकाची सौर पिऊ नकाची बरेला आम्ही ते केल्यार कसं ना ते पाप कर्म आणि तसल्यांक आम्ही व्हरका म्हणून यमदूत सांगताच यमदूतांक म्हळ्यार विष्णुदूत पॉवरफुल ना विष्णुदूत यमदूतांक धांवडेताच आणि यमदूत यमराजाला वचून घेताच यशस्वी इन्सिडेंट जाल्ला तशें जावन यमराज तेगेल पुत्ता मागीर न्हू यमदूत पुरा यमदूतांक लागीं आपण सांगता चेडूआ कसं म्हळ्यार आतां कोण विष्णुदूत आसाच की तांणी सांगिल सम कोणे देवाल नाव काडल्यार पुरो तांकां आमी आपडची तशें ना यमदूतान आपडची तशें ना कोणे देवाल नाव काडले कुडले आनी कसं ना देवाल श्रद्धेपूर्वक नाव काडले कुडले आनी तांकां आपडचें ना आमी आनी देवाल म्हळ्यार एक तिलक असना वैष्णव तिलक त्या घालल्यार आपडचें ना आनी देवाल कंठी घालल्यार तांकां आपडचें ना म्हणून यमराज यमदूतांक सांगता आनी यमदूत वापस वचून विष्णुदूताला सांगताचे हा दायत हाका तुमी वराची म्हाका न्ही असल एक कामाक आनी लागो नाकाची आमी येताच म्हूण सांगून विष्णुदूत शिव म्हळ्यार कोण यमदूत थंयच्यान धांवताच विष्णुदूत अजामिळ तांगेल कॉन्वर्सेशन कसं आस की म्हळ्यार तांचें संभाषण कसं करता आसता की विष्णुदूत आनी यमदूत ते फुल्ल आयकता अजामिळ निदल कडेनच ते ऐकूल कुडले अजामिळ चिक्के उठोन बसता आनी विष्णुदूताला नेमगिता हांव शुद्ध ना अजामिळ म्हणता हांव खाली कसं ना देवाला उडगा समेत कळला नाव मात्र कळला तशी जावन हांव आतां कसं करका मग सांगता ना विष्णुदूत म्हणताच आत्ता तू फिट ना वैकुंठ वापस वच्चे तू फिट ना अजामिळा कित्याक की तू मस्त पाप केला देवाल नाव कळला निमित्ती तू कसं मेळ्ळा सेकंड चान्स आम्ही पुरा जन चुकी जाल कुडले आम्ही कसं म्हणताची एक चान्स दी म्हणताच ना तशीच अजामिळा कसं मेळ्ळा तर सेकंड चान्स एक चान्स दी म्हणून सांगता कोण अजामिळ तशें जावन विष्णुदूत म्हणताच दायत आम्ही एक ह्यांच्या जन्मान तुका एक चान्स दिता आताच तू कसं हरिद्वारा वचून देवाला कोणाला विष्णूला तुका नाव जप करी आणि देवाल उडगास काडी ताच मागीर केदान तू फिट जाता की तेदान आमी तुका वापस व्हरताची तशें जावन तो कसो जाता
त्या इन्सिडेंट जाल्ली कुडले तो घर सोण पुरा जन तेगेल बायल कोण वैश्य अशें कितीक सोण ते चेडवांक सोण पुरा जन सोण तो हरिद्वार वता आनी देवाल भक्ती करचा सुरू करता आनी भक्ती कोंदाल मागिरी ते एक स्टेज येता प्रेमा भक्ती ते प्रेमा भक्ती देवाल वयर आयल कुडले कसं जाता तेगेल एक फॉर्म आनी तो देह सोण सोडटा ते फॉर्म कसं जाता विष्णुदूताल मंकी जाता आनी वैकुंठ दाखवून येईल विष्णुदूत कोण आसाच की अजामिळा कसं करताची वापस वैकुंठ वर्ताची खाली देवाल नाव कळ कुडले पुरा समजायना आम्ही तशीच देवाला श्रद्धेपूर्वक आम्ही नाव काढका तेदन मात्र आता जामिळा कसं मिळला सेकंड चान्स मिळला आमकाही जीवन कसं नसतं देवाला एक भगवद्गीता ऐकून इतली वर्ष तरी आम्ही कसं केलं वेस्ट केलं आमगेल जीवन एटलिस्ट आता भगवद्गीता ऐकून ऐकल मागीर आम्ही एटलिस्ट कसं करका देवाला उडगास काढचा आम्ही ट्राय करका तशें जावन आम्ही कसं निमगुच्या लेवल 1 तुमकां कसं नाही आम्ही चढ निमगिनाच कसं ना जस्ट एक राउंड 10 मिनिट देवाल नाव काढच्या ट्राय कराची 10 मिनिट एक राउंड म्हणा कितले 108 टाइम्स हरे कृष्ण महामंत्र सांगाची हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे इतल्या 108 टाइम्स 10 मिनिट होतल तुमगेला ते ट्राय कराची ते ट्राय करता करता इवन एट द लास्ट मोमेंट ते कसं एक सेकंड चान्स मिळला की ताका आम्ही मिस करूनच ते आम्ही ओडगासता का तशी जावन आता कृष्ण कसं म्हणतात नेक्स्ट he who meditates on the supreme personality of Godhead, his mind constantly engaged, remembering me, undeviated from the path, he, O Partha, he is sure to reach me. म्हणत कृष्ण कसं म्हणता मेगेल वैरी अभ्यास योग युक्तेना चेतसा नान्य गामिना कृष्ण योग युक्तेना मेगेल वैरी मेडिटेट केलरी ತಂಗೆಲ एक अभ्यास केदनाय कशी खाली एक पटीने केदनाय कॉन्स्टेंटली रिमेंबरिंग मी तनी मात्र मेगेला येवचा साध्यस इन व्हॉट वे वन शुड रिमेंबर लॉर्ड कशी देवाल उडगास कडेत आम्ही त्यांची पुरा रीती आम्ही देवाल उडगास काढका चॅन्टिंग हरे कृष्णा मंत्र जप करका बघ तागेले सेव करका ताका हे नैवेद्याने दवरका ओके यस व्हेरी गुड तागेले सेव आणि सेवे करका ओके पळया आता कृष्ण म्हणता कवितं पुराणं अनुशीतरं अनोरणीयां साम स्मारेदयः आता कृष्ण कसं म्हणतात हे दोन सेंटेन्स म्हणतात वन हू मेडिटेट्स अपॉन द सुप्रीम पर्सन म्हळ्यार कृष्णाल वयर आमी ध्यान घालतना ऍज वन हू नोज एव्हरीथिंग कृष्णा खंयचे एक विषय गोतना म्हण प्रत्येक गोत आसता तो म्हणता म्हाका फ्युचर गोतास म्हाका पास्ट जाल्ले गोतास आनी प्रेझेंट गोतास आनी मुखार कसं दावकत की आमगेल जीवनान तो एक एक विषय पुरो गोतास कृष्णाक as the he who is the oldest and who is the controller म्हळ्यार पुराचे कसं ना ओल्डेस्ट ब्रह्माक समेत ताणेची कसं ना हा एक जन्म हा एक ब्रह्मांडात हळला तगेले की ब्रह्माचे आम्ही परमपिता म्हणताची तगेले की अहम बीज प्रदापिता म्हणून कोण सांगता कृष्ण आम्ही ब्रह्माक परमपिता म्हणताच कृष्ण कसं म्हणता एक बीज दितल कोण हाव नेक्स्ट कसं हू इज द कंट्रोलर काली आम्ही पळयला कसं ना पुरा ब्रह्मांड अनंत कोटी ब्रह्मांड कसं की कृष्ण कंट्रोल करतास म्हणून सांगतो कालच्या चॅप्टरांत नेक्स्ट कसं हू इज द स्मॉलर दॅन स्मॉलेस्ट अनोनरियान कसं म्हणतो कृष्ण सांद कुलसान महतो महियान होड्डान थोड हाव सन्नान सान होड्डान थोड हावची नेक्स्ट कसं हू इज द मेंटेनर ऑफ एव्हरीथिंग पुराचे कसं मेंटेन हाव करतास हू इज इनकन्सिवेबल म्हळ्यार हाव कोणाले हातांत येवच्या साध्य ना कोणे कृष्णा कंट्रोल करच्या साध्य ना भायर दाखवून आणि कसं ना हू इज ऑलवेज अ पर्सन हाव मिगेल व्यक्ती स्वरूपांत असं रूपम अचिंत्य रूपम कृष्णाल रूप कशं अचिंत्य रूपम and he is the luminous like sun and
being transcendental is beyond this material nature. तो हे भौतिक जगताच्या अंडर याना तो कंट्रोलर पुराचे कंट्रोल करतल तो तशता न्हू कंट्रोलर केदने कंट्रोल दान म्हळ्यार कंट्रोलर कंट्रोल्डाच अंडर याना तो केदने कसं टॉप आमगेल हेड कसं की तो कसं केदने हेड तो सकल येवचे साध्य ना आमगेल एक इंस्टिट्यूट कसं की ताज हेड कसं तो पुराचे रूल्स एंड रेग्युलेशन ताण पुरा काही सील आणि सिग्नेचर ताण घालचे ना तो कोणालागी सील आणि सिग्नेचर घेवचे वचना भायर ना तशीची कृष्ण कसं तो पुरा काही सँक्शन दितल कृष्ण तक्क खंयचे सँक्शन दावका म्हणना तो खंयचे मोमेंटार खंय दावका दिले तक्क आमी कसं म्हणजे देव ना तो खंयचे टायमार कसं दावका दिला करत ही इज गॉड तक क्वेश्चन आमी निमगुच तशना तशें जावन तो कसं ना पुराचे कंट्रोलर थो अनन्यचेता सततं यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभ पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः अत कृष्ण कसं म्हणता for one who meditates me without deviation है कसा आता वाजिल कियत इतले पुरा कंट्रोलर स्मॉलेस्ट बियॉन्ड एनी मटेरियल कन्सेप्शन आमगेल ब्रेन दाखवून कृष्णाक लॉजिक दाखवून आम्ही कथने अर्थ करचे साध्य ना आमगेल लॉजिक कसं लिमिटेड आम्ही ब्रेन दाखवून आम्ही कितली म्हण अर्थ करचे जावचे साध्य असं कोण की म्हणता कृष्ण कसं म्हणता आय एम अनलिमिटेड कृष्ण म्हणता हा इनकन्सिवेबल आणि आम्ही कसं नाही सनजीव आम्ही देवाक अर्थ करून घेवची तशी साध्य नाही एक मोमेंटारी आम्हीच हांवच अर्थ करून घेता म्हळ्यार कितली म्हण अर्थ करून घेवचे जावचे साध्य थोडे म्हणटार कृष्ण इज इनकन्सिवेबल म्हणता आता तशी आम्ही कृष्णाक उडगास केला री तशी आम्ही कृष्णाक कसं ना भक्तींत असला री आय एम इझी टू ऑब्टेन तू कळला इतले विषय कळला री very easy to obtain. O son of Pritha, because of his constant engagement in devotional service. एक कळला रे आणि हे कशी कळचे साध्य असं लॉजिक दाखवून आम्ही पळाला रे आमका देव कसा नाही हे कसं म्हणून कळच्याक साध्य ना आम्ही केदनाय कसं ना सबमिसिव्ह ना केदनाय कशी देवाला अंडर असून आम्ही शिकू का तश म्हणलं व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन मेटेरियल अँड स्पिरिच्युअल वर्ल्ड पळया मामे उपेत्य तु पुनर्जन्म दुःखालयम् अशाश्वतं नाप्नुवन्ति महात्मान संसिद्धिं परमां गतः आता कृष्ण कसं म्हणता सर हे एक कोळणं मेगेल उडगास काढणं कसं वापस आयला री हे एक कंचा दुःखालयम् अशाश्वतं म्हळ्यार दुःखालय आता पुस्तकालय म्हळ्यार कसं लायब्ररी आम्ही कसं म्हणतो पुस्तकालय ते कसं नसता ते किचन आयटम्स असतो ना ते कसं एक शौचालय म्हळ्यार कसं ना ते शौच जावचे म्हळ्यार क्लीन जावचे त्या जागो पुस्तकालय म्हळ्यार कसं ते पुस्तक मेळचे जागो तशीच दुःखालय म्हणता आमकां कसं मेळचे साध्य असं दुःखच मेळचे साध्य दुःखालय म्हणतो आमकां दुःख मात्र मेळचे साध्य असं तसं एक दुःखालय आणि कसं ना अशाश्वतम टेम्पररी वर्ल्ड कसं नसतं आम्ही प्रत्येक पळयताची आज आशिल जन फाल्यानाची आज आशिल वस्तू कसं असं फाल्या आसाना ते कसं ना टेम्पररी which is full of miseries because they have attained the highest perfection म्हळ्यार हे एक दुःखालय अशाश्वत म्हणता वापस यानाची कोण तांगेल भक्त महात्मान महात्मान म्हळ्यार कोणांग भक्त जाल्ला तांणी वापस दुःखालय शाश्वतम जाल्ले भौतिक जगताची यानाची कित्याक तांणी हायेस्ट परफेक्शन हायेस्ट परफेक्शन म्हळ्यार कसं ना अब्रह्म भुवना लोका पुनरावर्तिनो अर्जुना मामुपेत्य तु कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते हे एक वापस हांग वापस जन्म घेवका म्हणना कोणाक कोण मेगेल हे एक स्पिरिच्युअल आध्यात्मिक जगताक पावलेच की तांणी वापस हे भौतिक जगतान जन्म घेवका म्हणना अब्रह्म भुवनार लोका पुनरावर्तिनो अर्जुना म्हळ्यार अर्थ कसं ना अब्रह्मा म्हळ्यार ब्रह्मा लोका दाखवून म्हळ्यार ब्रह्मा लोका दाखवून हायेस्ट प्लॅनेट ब्रह्मलोक म्हळ्यार हायेस्ट प्लॅनेट टू द लोएस्ट भुवनार लोका पुनरावर्तिनो अर्जुना हायेस्ट टू लोएस्ट पूरा लोक कने असच की तंत पूरा ते कसं ना रिपीटेड बर्थ पुनर्जन्म असं दलरी मामुपेत्य तु कौन्तेय मेगेल जन्म मेगेल कसं ना
लोकाक आयलारी म्हळ्यार वैकुंठ गोलोक धामाक आयलारी कसं जाता त्यांनी वापस जन्म घेनाची म्हणून कृष्णांगा प्रॉमिस करता. नेक्स्ट ह्युमन क्याल्क्युलेशन दाखवून पळयता ब्रह्मालेख कसं तो हंगा ब्रह्मास डे कशें आसा म्हणून हंगा कॅल्क्युलेशन सांगता तो म्हळ्यार आमगेले एक डे ब्रह्मालेख डे कसं आस की मनशांक कशें आसता 1000 एजेस म्हळ्यार आमगेले 1000 लाईफ गेलं की म्हळ्यार 1000 वर्ष गेल्यारी ब्रह्माल एक दिवस तशें म्हणून हांगा कृष्ण कसं करता कॅल्क्युलेशन करता सांगा. तो कॅल्क्युलेशन करून त्या पूरा सांगली मागीर लास्ट कसं येट देर इज अनदर नेचर इतले पूरा हांव कॅल्क्युलेशन तुका सांगला अर्जुना जाल्यार की अनेक नेचर आसा अनेक लोक आसा ते खंयचे लोक which is eternal and is transcendental to this manifested and unmanifested matter. It is supreme and never annihilated. हांवें तांकां कसं म्हणलें अशाश्वतम हा भूमी कशें आसा म्हळ्यार हा एक ब्रह्मांड कशें आसा मेटिरियल ना भौतिक जगतांत आशिल्ली मिती हा फट्टी न्ही जाल्यार हे एक भौतिक जगत मेटिरियल आणि कसं ना अशाश्वत टेम्पररी जाल्यार एक परमनंट जाग आसा. When all in this world is annihilated, that part remains as it is. हंग प्रलय जालतकी ब्रह्म समेत मेलतकी कसं जाता जाल्यार त्या शाश्वत आशिल्ल्या आध्यात्मिक जगत तशी असता म्हणून हंगा कृष्ण सांगता. आता नेक्स्ट येट म्हळ्यार ह्यांचे एक श्लोक कसं असता कंटिन्यू करता हंगा अव्यक्तोक्षर इति उक्तास म्हळ्यार that which the Vedantas described as unmanifested and infallible, that which is known as the supreme destination, that place of which having attained one never remains, is my abode. At Krishnavant kasana tadhama paramam mama. त्या आवत कसं एक्सप्लेन केले की वेदांतिस्ट म्हळ्यार वेद पुराण गोत्तशील जन त्यांनी पुरा कसं म्हणताची त्या एक आध्यात्मिक लोक कसं त्या मेगेल्या लोक म्हणून तद्धाम परमम मम म्हळ्यार कृष्ण म्हणता त्या लोक कसं असतं मेगेल लोक म्हणून डिक्लेअर करता. आणि हंगा मी पळयलारी हे एक हंगा आमका गर्भोदकशाय विष्णू आणि हंगा ब्रह्म आमका दिसतलो ना हंगा आम्ही असाची हे लोक कशी अतल सुतल पाताल तलातल एक 7 लोक ताजे मागीर त्यांचे भूमी येता ताजे मागीर कसं ना स्वर्ग आणि त्यांचे पुरा देवलोक ब्रह्मालोक ऋषी मुनी लोक ते कसं असं ते पुरा काही असं ब्रह्मांडाचे भितर अस ते समेत गर्भोदकशाय विष्णू असं. कृष्णची तगेल्या मुखारी कसं करता 3 डिव्हिजन करता सांगा. कृष्ण मुखार येता कसं जाता महाविष्णू रूपारी हंगा हे एक ब्लू कलर लोटस भितर आम्ही पळयलारी विष्णू आणि लक्ष्मी अस त्या महाविष्णू आणि लक्ष्मी तेच मागीर महाविष्णू कसं जाता तो गर्भोदकशाय विष्णू म्हळ्यार हे एक ब्रह्मांडा भितर येता. त्या ब्रह्मांडा भितर येऊन त्या अशाश्वत ब्रह्मांड म्हळ्यार हे ब्रह्मांड प्रलय जाता घडये इवन ब्रह्म समेत मरता जाल्यार तागेले इयर म्हळ्यार वर्ष चड आसतले जाल्यार ऑब्वियसली तो एक दिवस मोरून मरता. हे एक ब्रह्मांडा भितरी गर्भोदकशाय विष्णू कसं करता सृष्टी करता. हे महाविष्णू कसं करता भौतिक फुल जगताक सृष्टी करता ताजे मागीर एक ब्रह्मांडा भितर वचून हांगा आमी मागशी पळयत आसतले सुमार सर्कल्स आसा सुमार सर्कल्स कसं ना सलेच एक ब्रह्मांड तशी कृष्ण तागेले एक महाविष्णू दाखवून गर्भोदकशाय विष्णू अत हे भूमी भितर आणि पुरा अतल सुतला दाखवून ब्रह्मा लोक ते पुरा लोकांत मस्त 1000 कितली की जीव असाची ते 1000 लक्ष कोट्यांतर जीवा भितेरी तांगेल हार्टा भितेरी कोण अस परमात्मा रूपारी अस त्या क्षीरोदकशाय विष्णू. आम्ही ब्रह्मा विष्णू महेश म्हणता जाल्यार हांगा विष्णूलेन तुझ कसं ना दुसरं टाईप असाची त्या हांगा कृष्ण म्हणता मेगेल धाम म्हळ्यार एक टॉप मोस्ट धाम कसं आस की पिंक कलरान दिसता आणि एक ब्लू कलरान असं की त्या शाश्वत सकलचे आशिल ब्लॅक कलरान कसं असं की ते अशाश्वत आम्ही काही असाची त्या ब्लॅक कलराचे एक
हे एक सनच एक पृथ्वीन तसाचे ह्या एक पृथ्वी लोक समेत अशाश्वत हरे कृष्ण महामंत्र सांगला कसं जाता आम्ही डायरेक्ट दावनो काही वच्चा साध्य असतं डायरेक्ट दावनो ते पिंक कलर कंचे एक गोलोक दामस की तक वच्चा कमी फिट जाताची वैकुंठ धामाकिंत वैरस त्या एक कसं ना गोलोक धाम ते कृष्ण स्वतः बसला सगळ्याला आम्ही वच्चा फिट जाताची कसं सांगू हरे कृष्ण महामंत्र सांगू आणि देवाला एक पाच टाइम्स म्हणजे देवाला एक लीले कसं की त्या धामांत मात्र कसं प्रकट जावचं साध्य असं आम्ही हंगा मस्त एक नाटक म्हणजे कसं पळत असतले सुमार जन म्हणतात हाव देव म्हण नाला तर देव दावच्याक साध्य ना कित्याक देवा नाईल कुडले मस्त एक शास्त्रात पुरा उल्लेख येतो देवाला त्या तुमगेला हंगाच खाली एक सण मनुष्य कसं सांगताच हाव देव म्हण त्याला त्या गेला धाम कशस परमनंट म्हणून सांगता नेक्स्ट अंतकालेचे मामे हाव म्हणला मर्ची टाइमर कृष्णाला उडगास काढता म्हण तशीच एक भागवता म्हणतो कुलशेखर किंग कुलशेखर म्हणा कुलशेखर राय म्हणून असती तो हंगा मुकुंदमाला स्तोत्र म्हणा देवाक एक स्तोत्र बरत तंतु एक कಡೆ म्हणता मिगेला कृष्णत्वदीय पाद पंकज पंजरात्रम म्हणजे कृष्णा तुगेल पायाच्या कसं लोटस फीट लोटस फ्लावर लाईक फीट तुगेल पाय कशस कोमल मृदू झाला लाईक लोटस लीफ लोटस फीट मंकेस त्या फीटाक हाव कशे असतं into the labyrinth of the lotus flower stem which at moment of my last breath my makka तो कुलशेखर राय सांगता हा मग मर्ची टाइमर कशे असतं मंतारदल ಮೇಲೆ ಮರ್ತಾನ ಮಿಗೆಲ ಥ್ರೋಟ್ ಅಂತು ಮಿಗೆಲ್ ಗಳೆ ಅಂತು ಮಿಗೆಲ್ ಥ್ರೋಟ್ ಅಂತು ಕಫ್ ಬೋರ್ನ್ असता देवाला उडगास करचेना दोळे अंतु उद्द बोर्न असता मिगेल बॉडी कशी असता मिगेल वायू कशी असता लंग्स अंतु ब्रीथ करचा जायना त्या एक स्थिती मर्ची टाइमर एक मंतारपणांत मर्ची स्थिती कसं की त्या टाइमर हांव कशी तू उडगास करच्या म्हणून तो एक कृष्णालागी निಮ್ಗೆ तशें ಅಂತ कुलशेखर राय कसं म्हणता मक्का मंतारपणांत मर्च्या दिवू नाका म्हाका उडगास करूं जायना तुका म्हाका यंग असतानाच मारूंक घाली कित्याक एटलिस्ट हांव देवाल उडगास चंद प्रीतीर करत आम्ही त्या एक सन स्टेटार नाच आम्ही कसन सनच एक जीव आम्ही त्या एक कुलशेखर राय कशें आशिल्लो महान भक्त आशिल्लो तशें जावन ताणें तसो एक प्रेयर केला आमकां जस्ट एग्जाम्पल दाखोवच्या मंतारपणारी देवाल केला जन म्हणतात आध्यात्मिक देवाल हे करतास आताची यंग चेडू हांगा देवस्थाना भितर पळयल्यार रिची केला जनांक दिसता हो संन्यास घेता हो कसन देवाल ह्यांची ताका भौतिक जगत नाका म्हण हे एक एग्जाम्पल पळयल्यार जस्ट इमॅजिन कराशी मंतारपणांत आमी देवाल कशी केला जन म्हणताची आध्यात्मिक भगवद्गीता त्या आमी मंतार जातले मागीर वाचिताची म्हण मंतार जाल मागीर आमगेली स्थिती कशी आसा आमकां कसं मॅग्निफाईंग ग्लास दिल की आमकां वाजूच्या देशना कित्याक आमगेल्या शक्तीच आसना त्या टायमार आमी देवाक उडगास करची वयवा जावच्या सादीन आमी सन्न आसतनाच सन्न चेडू आसतनाच आमी कसं करका तांकां एक म्हळ्यार तांकां सान दाखोवनची देवाल बग शिकोवन दिवका आतां स्कूल कॉलेजांत सोडाची स्कूल कॉलेजांत शिकयनाची असल पुरा विषय ना त्या एक विषय गेला फुडेच एटलिस्ट पुढे जन एटलिस्ट देवाल विषय काढता आशिल्ल्याची आताच्या स्कूल कॉलेजांत तसल पुरा कसं ना तशी दावनो कसं जाला एक आमगेल कसं ना आताच्या जनरेशन कसं की वेस्टर्न जावचं सूर जाला कित्याक तांकां कोणें सांगून दितले ना मार्गदर्शीची ना कोणें त्या एक हांगा एग्जाम्पल आमी पळयत तो कृष्ण म्हणता द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडहेड म्हळ्यार कृष्ण तो कशें आसा हू इज ग्रेटर दॅन ऑल ताका म्हळ्यार कृष्ण ग्रेटर दॅन ऑल ताका आमी कशी धरून घेवचें साध्य आसा बाय अनएलॉयड डिवोशन कशी भक्त्या खाली भक्तीन मात्र देवाक आमी घेवचें साध्य आसा तशें म्हणून जाल्यार आर यू कन्विन्स्ड नाव म्हळ्यार तुमकां कळ्ळी कसं ना ह्या जगात कशी आसा दुःखालयम ह्या जगात दुःखालयम आस की सुखालय आम्ही कसं करचे पळयत आसाची ह्या जगतांतू कशी आमगेले एक जीवन हे दुःखालय मानतो आम्ही कसं सुख पळोवचे ट्राय करताची
तशी जाऊन आम्ही कसं जाता आणि दुःखांत पडताच आम्ही टेम्पररी वर्ल्डांतू परमनंट सेटलमेंट करचे पळयत आसाच तशें जावन आमकां कसं ना आनी कश्ट येता आनी केलो जन लेट नाईट काम करचे इवन ओवर नाईट काम करचे त्या पूरा जनाल कसं ना दुड्ಡು घेवचे त्यांक दुड्ಡು कमोच पिशेन कसं जाता आनी चार रोग एक्स्ट्रा ऍड जाताच त्या सॅलरी पॅकांतू 4 रोग कसं ना ऍड जावन येताच आमकां कित्याक आमकां तितली काम करताची वापस आमगेले हेल्थ पुरा वायट जाता आनी मंतारपणांत आमी कसं कमेला की त्या पुरा कमेला दुड्ಡು त्या डिसीज म्हळ्यार त्या रोग आशिल्ली मिती ते डॉक्टराक वता आमगेले अवस्थ हे दुःखालय शाश्वत आमगेले अवस्थ तांची आमी कसं करचे पळयत आसाची परमनंट म्हाका हांगा सूख लाईफ इज वन एन्जॉय म्हूण सांगताची तांकां आत्माची बगी कसं नाही गोतना मुखालच्या जन्मांत आनी माजेर सुणीत जाताच म्हण तांकां गोतना तांणी लेखताच कसं ना लाईफ इज वन एन्जॉय नाव दॅट इज नॉट ट्रू ते आमकां हांगा कळका तशें जावन आतां लास्टान कसं म्हणटा a person who accepts the path of devotional service is not refrained from the results derived from studying Vedas, performing austerity, sacrifice, charity. म्हळ्यार वेदांत समेत सुमार सकडे कशी याग करका कशी यज्ञ करका तसल पुरा बरेला जाल्यार खाली देवाल भक्ती केल्यारी पूरा वेदांत आशिल्लें पूरा फल कसं आसा की ते ऑलरेडी आमकां मेळना कित्याक वेदेश्च सर्वे अहमेव वेद्यो म्हळ्यार वेदांत कळकदल कोण कृष्ण आम्ही कसं जाता डायरेक्ट कृष्णाला नाव कळाल निमित्ती वेदांत आशिल समेत वेद 4 आसाची वापस ताजी वापस डिविजन्स आसाची त्या प्रवाचन बेशम गेला पुरसोत ना तशें जावन आमी कसं म्हणजे बेस्ट कलियुगा खातीर खंयच्या नाम जप करच्या ते हांग लास्टाक कृष्ण म्हणता तशें आज आमी पळयला 8 क्वेश्चन निमगे घेता लास्ट क्वेश्चन कसं असता मरची टायमार आमी कशी उडगास करत मागीर कृष्ण कसं सांगता योग करून कशी आम्ही देवाला उडगास करत ताजी मागीर प्युअर भक्ती इज ग्रेट दुःखालय अशाश्वत ह्या दुःखालयाच्या अशाश्वत जगतांतू आम्ही देवाल भक्ती करून कशी आध्यात्मिक जीवनांत वचेत आणि आम्ही पळयला भौतिक जगत आणि आध्यात्मिक जगत खंयची टेम्पररी खंयची परमनंट म्हणून आमकां कळला आम्ही खंय वचूक आमकां परमनंट सुख दावक जाल्यार आम्ही परमनंट लोकां वचूक न्हू टेम्पररी लोकांत बैसून आम्ही परमनंट सुख सोदिताच म्हळ्यार अर्थ ना ताच्या नेक्स्ट कसं सुप्रमसी ऑफ प्युअर भक्ती म्हळ्यार प्युअर भक्ती केल्यार मात्र इवन वेदाकिंत श्रेष्ठ कसं प्युअर भक्ती ते हांगा हे लास्ट श्लोकांत कृष्ण हांगा सांगून दिता आमकां ओके हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा सगळ्यांना हरे कृष्णा माताजी हरे कृष्णा माताजी एस खंयचे डाऊट असो तुमका ह्या चॅप्टरांतू फाल्यां